हेलो दोस्तों, नमस्कार। दोस्त, जितने भी हमारे भाई रेलवे के अभ्यर्थी हैं, उनकी दर्द, उनकी भावना को प्रकट करने के लिए एक संगीत को पेश किया जा रहा है। यदि आपको ये अच्छा लगे तो आप इसे जरूर शेयर करें। चलिए सॉन्ग को स्टार्ट करते हैं। कि रेलवे के भर्तीला ई जिंदगी खराब हो गईल। रेलवे के भर्तीला ई जिंदगी खराब हो गईल। पहिले से 5 साल देरी आ साथ में नोटिस गड़बड़ी। अब पहिले से 5 साल देरी आ साथ में नोटिस गड़बड़ी। लागेला सपनवा ख्वाब हो जाई। रेलवे के भर्तीला ई जिंदगी खराब हो गईल। रेलवे के भर्तीला ई जिंदगी खराब हो गईल। हाथ जोड़ के कहिला भर्ती कैलेंडर टीना। हाथ जोड़ के कहिला भर्ती कैलेंडर टीना। भर्ती बढ़ावे खातिर ट्विटर कैंपेन करीला। भर्ती के बढ़ावे खातिर ट्विटर कैंपेन करीला। अब त दिन रतिया सुबह और संझिया। अब त दिन रतिया सुबह और संझिया। सब कुछ खराब हो गईल। रेलवे के भर्तीला ई जिंदगी खराब हो गईल। तो रेलवे के भर्तीला ई जिंदगी खराब हो गईल। धन्यवाद। आप इस वीडियो को जरूर शेयर करें।